कोनो भी उत्सव ह भारतीय संस्कृति के हिस्सा आय, जेमा रतनपुर के माघी पुन्नी मेला एकर जियत जागत उदाहरण हे। अउ ये मेला ल हमर समृद्ध संस्कृति के परिचायक होय के संगे संग आपसी मेल मिलाप के सशक्त जरिया घलो माने जाथे। ये मेला ले लोगन मन के बीच म सांस्कृतिक चेतना जागृत होथे। रतनपुर के माघी पुन्नी मेला ह आठा बिस्सा तालाब के तीर म लगथे। इहाँ के मेला ह महज उखरा मिठाई के दुकान अउ खेल तमाशा तक ही सीमित नइ रहय, बल्कि एकर ऐतिहासिक महत्व घलो बहुत वैभवशाली हे। किंवदंती के अनुसार, एक समय म राजा के 28 रानी मन राजा के निधन के बाद ओकर शव के संग सती हो गए रहिस। ये मेला स्थल म वो रानी मन के सती चौरा विद्यमान हे, जेमा रानी मन के सती स्थल म ही एक तालाब बनवाए रहिस, जेला आठा बिसा के नाम ले जाने जाथे। अउ ये दिन रानी मन सती होए रहिस हे, वो दिन माघ पुन्नी रहिस, जेकर पावन स्मृति म तब ले लेके 500 बछर पहिली ले ये मेला ह लगत आवत हे, जेन ह पूरा छत्तीसगढ़ म प्रसिद्ध हे। इहाँ के मेला के एक खास चिन्हारी हे मिठाई, जलेबी के दुकान, अउ इहाँ के मुख्य पारंपरिक प्रसाद हे उखरा। बड़े-बड़े उखरा के दुकान म ये मेला के मजा ल दुगुना कर देथे। एकर अलावा एक समय रहिस हे, जब ये मेला के पहिचान इहाँ के खेल, तमाशा, सर्कस, रामलीला, चारों धाम अउ रेहचुल झूला ह लोगन मन के मुख्य आकर्षण के केंद्र रहत रहिस। लेकिन बदलत हुए आधुनिक परिवेश म मनोरंजन के साधन एक कोति भारी इजाफा होए के संगे संग उंखर जगह ल हवाई झूला, ड्रैगन झूला अउ मीना बाजार ह ले लिए हे। मेला के पहलइया दिन होए के सेती इहाँ अतका भीड़ देखे बर नइ मिलिस, लेकिन फिर भी जेन भी लोगन मन मेला पहुंचे रहिस हे, ओमन कोरोना महामारी के खतरा ले बेखौफ बिना मास्क के घूमत नजर आइन, जेमा इहाँ के प्रशासनिक अधिकारी मन के द्वारा इनकर ऊपर कार्रवाई तो दूर, बल्कि जागरूक करे के घलो कोई प्रयास नइ करे गइस, जेकर आगामी परिणाम जानलेवा हो सकत हे। लगा रहे हैं, अब आएगा कि नहीं आएगा, ये तो कोई उम्मीद नहीं है। एक उम्मीद पर दुनिया टिकी है, तो मैं भी टिका हूँ, उम्मीद की दुनिया है। सर, हर काउंटर पे हमारा मास्क वगैरह का व्यवस्था है, सैनिटाइजर का व्यवस्था है, हर पब्लिक को हम दे रहे हैं। पब्लिक उसको पालन करे ना करे, हम लोग समझाते हैं। हर चीज़ को हम डिस्टेंस में बना कर रखे हैं। आप आए हुए भी आप देख रहे हैं, क्राफ्ट मेला, मीना बाज़ार एंड झूला, मौत कुआं, सारे बच्चों से छोटे तक हम सब भी लगा हुआ है। आज कैसा है ग्राहकी का? ग्राहक आज ऐसा नहीं है सर, आज तो कुछ नहीं है, सामने भी देखने को मिल रहा है, आप भी आए हुए हैं। हर साल आते हैं हम लोग मेला घूमने। तो क्या अच्छा लगा आपको यहाँ? यहाँ का वातावरण, हाव भाव सब अच्छा लग रहा है। और क्या क्या घूमे, कहाँ कहाँ गए यहाँ? झूला, मेला। झूला, मेला, इधर बहुत जगह गई हूँ। होटल। पहले जो मेला आते थे और आज, इन दोनों में के बीच में क्या अंतर आपको मालूम पड़ रहा है? आज क्या है, आज फर्स्ट बार मेला है तो उतना भीड़ नहीं है, जैसे 2-3 दिन बाद आते हैं तो ज़्यादा भीड़ रहता है। आप हर साल आते हैं मेला यहाँ? हाँ, मैं हर साल आती हूँ मेला। पहले आते थे और आज, इनमें क्या अंतर लग रहा है आपको? आज उतना भीड़ भाड़ नहीं है, वातावरण माहौल थोड़ा शांत है आज।